ऐसे माझे महात्मा हे असे इति श्रेष्ठचरिचे प्राकृत भावार्थ टीका वेदोक्त देवी सुक्त श्रीकुलदेवता चरणार्पणमस्तु तंत्रोक्त देवी सुक्त छंद अनुष्टुभ नमो देवी महादेवी शिवेश नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नेमे वंदितो तुला नित्यवंदन इंद्रवत्रेशी गौरी गौरी धात्री नमोदया नमो नमः ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा शरणागत कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः दैत्यांची लक्ष्मी राजाची उमाकांते नमो नमः दुर्गा तू दुर्गम पालक तू सार सर्व कारिणी ख्याती अनेक तू कृष्ण धूम्रेष्ठी नित्य वंदना अति सौम्य अतिरोद्र वारंवार प्रणामः नमो हे जगदाधारात कृती देवी नमो नमः जी देवी सकट माझी विष्णुमाया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकट आहे चेतना मन वितसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळांमध्ये बुद्धी रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळां जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ माझी क्षुधा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये छाया रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ माझी शक्ती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ आहे तृष्णा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ क्षमा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ माझी जाती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ लज्जा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये शांती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये श्रद्धा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ ठाई कांती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये लक्ष्मी रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी वृत्ती सकाळ माझी वृत्ती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये स्मृती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये दया रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये दृष्टी रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळमध्ये माता रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाळ